अरे लेला हो लेला, अब बैगन लेला, अरे 20 रुपया किलो। रहो इतना चिल्ला चिल्ला के सुझत नहीं खे बैगन बा बैगन का रेट बा? कवन हो करियवा की उजर का? लेला बैगन हो लेला बैगन, लेला बैगन हो लेला बैगन। अरे भौजी लुक मी माई बैगन, अरे हर आवा ना आ लेला उजर का की करियवा बैगन। देखे हैं 36 तेरे से जैसे देती ना माल सही लेते हैं पैसे। ए बाबू का देखे हैं 36 तेरे से जैसे देती ना माल सही लेते हैं पैसे। अच्छा मन बाटे पसंद दना दन लेला। अरे रे ये का पगलाइल बड़ा का? आवाए भौजी बैगन लेला, आवाए भौजी बैगन लेला। बैगन लेला, बैगन लेला। कैसे बाहू? कौन करियवा की उजर का? उजर का 5 रुपया पौआ आ चढ़ी एक छौआ। लेला भौजी लेला 5 रुपया पौआ। हाई करियवा एकरो सेमे रेट बा। जब दोनों के सेमे रेट बा तो करियवा उधर का ताकैले बाड़े। अरे ये सिसवा के खेत के स्पेशल बैगन बा। लेला बैगन हो लेला बैगन, लेला बैगन हो लेला बैगन। गली में घूमे घूमे बेचो तारा सरल बैगन हो। एक बेरी घुटबुए भौजी छूट जाई ओई ठहन हो। सुनो ढेर जानी बोला। गली में घूमे घूमे बेचो तारा सरल बैगन हो। एक बेरी घुटबुए भौजी छूट जाई ओई ठहन हो। बाटे करिया हौ चटन टन लेला। हट मुझौसा बेचा तारा के मजाक करत तारा। आवाए भौजी बैगन लेला, आवाए भौजी बैगन लेला। बैगन लेला, बैगन लेला। लेला बैगन हो लेला बैगन, लेला बैगन हो लेला बैगन। लेला बैगन हो लेला बैगन, लेला बैगन हो लेला बैगन। अरे भौजी आवा न लेला काहे भाव खातर हो? ठीक बा तो 1 किलो दे दा। करीवा की उजर का कैसन दुकानदार बड़ा हो तोहरा के बुझात नहीं खे। ज्यादा बोला तारा बबुआ मोती अनिल पाजी हो। इतना सस्ता मिली न बैगन मारला तू बाजी हो। अरे हटा होने सनक गइल बड़ा का? ना ना ज्यादा बोला तारा बबुआ मोती अनिल पाजी हो। इतना सस्ता मिली न बैगन मारला तू बाजी हो। पाटला महर पातर निमन लेला। सुना तू ढेर बोलो तारा सुधर जा। आवाए भौजी बैगन लेला, आवाए भौजी बैगन लेला।
सुन तू असही लेके जा